नमस्कार, गुलिस्तान डोगरी चैनल च तुं'दा स्वागत ऐ। में शामिद मीर। दोस्तो, इस वक्त जेह्ड़ा तुस एह् सामने द्रिश्श दिक्खा दे ओ, एह् साढ़े डुग्गर दे किश जागत, साढ़े भैन भ्राऽ मते दिनें शा इक अंदोलन करा दे न। ते एह् अंदोलन हून अग्गें अग्गें बधदे बधदे कन्नै राजनीतिकरण बी होआ दा ऐ। हून हर पार्टी, जिस पार्टी जेह्ड़ी इत्थै रूलिंग पार्टी नेईं होग, जि'यां कि अपोजिशन वाले होङन, ओह् जि'यां हर स्टेट बिच ऐ, जि'यां पंजाब च जेह्ड़ी पार्टी दा राज ऐ ते ओह्दे आह्ले दूए जेह्ड़े न अपोजिशन आह्ले, ओह् जाइयै स्ट्राइक आह्ले कन्नै, उं'दे कन्नै हत्थ मलाइयै ते उ'नेंगी समर्थन दिंदे न। इ'यां गै इत्थै बी उ'ऐ नेहा गै राजनीतिकरण होआ दा ऐ। हर पार्टी आह्ले जेह्ड़े अपोजिशन आह्ले न, वैसे ते इत्थै सरकार नांऽ दी कोई चीज़ नेईं ऐ फिलहाल। इत्थै लेफ्टिनेंट गवर्नर दा राज ऐ, यूटी ऐ एह्। इस करियै एह् दिक्खो सामनै, एह् में इस करियै द्रिश्श दस्सा दा हा, एह् हून आप पार्टी दे किश 10, 12, 15, 20 आखी लैओ नेता लोक अपनी नेतागिरी चमकाने आस्तै टुरी पे न उ'नेंगी समर्थन देने ताईं। ते बस हून राजनीतिकरण शुरू होई गेआ। की जे हर पार्टी ने इ'नेंगी धोखा दित्ता, चाहे ओह् एनसी होए, पीडीपी होए, बीजेपी होए, कांग्रेस होए, जेह्ड़ी बी पार्टी ने इत्थै राज कीता, इ'नेंगी छलावा गै दित्ता। अस आगे ते अस एह् करगे, अस आगे ते अस एह् करगे, जेकर अस आए ते अस तुं'दी नौकरी दा पूरा बंदोबस्त करगे, पर जेकर इ'नें आप आह्ले बांटो ते दिल्ली, जेकर तुस इन्ने दुद्धे दे न्हाते दे ओ ते दिल्ली ते पंजाब च ते फ्ही कदें स्ट्राइक होनी निं चाहिदी। फिर उत्थै दे हालात कदें खराब होने निं चाहिदे। फिर उत्थै दे टीचर, उत्थै दे मलाजम, उत्थै दे नौजवान ते कदें हाय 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 करना निं चाहिदी। पर दिक्खो, पंजाब च, दिल्ली च बी ते इ'यां गै होआ दा, पर उत्थै जेह्ड़ा समर्थन देआ दे न, ओह् जेह्ड़े स्ट्राइक करदे न, उ'नेंगी समर्थन देने आस्तै कांग्रेस, बीजेपी अग्गें आई जंदी ऐ। ते जि'यां पंजाब च गल्ल करचै, उत्थै कांग्रेस होई गेई जां अकाली दल होई गे जां बीजेपी आह्ले उं'दे कन्नै होई जंदे न। इ'यां गै इत्थै एह् राजनीतिकरण करने लेई इत्थै दी जेह्ड़ी आप पार्टी दे किश नौजवान कट्ठे होइयै ते ओह् राजनीतिकरण करियै ते इसी हून उ'नेंगी समर्थन देने ताईं। बने र'वो गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै। जि'यां मेरी हर खबर कन्नै अंतिम च में इ'यो आखना होन्ना कि जेकर कोई होर खबर, होर कोई नई चीज, नई तस्वीर लभदी ऐ, अस ओह् बी तुं'दे कन्नै सांझी करगे। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत।